मंजू, के बात है बेटा, घणी उदास उदास नी रहण लागी तू? ना माँ, इसी तो किमे भी बात ना है। बेटा, कोई बात हो ना तो लुकोइए ना। मैं तन्नै देखण लाग रही हूँ, जब तै यो रिश्ता होया है ना, किमे गुमसुम सी रहण लागी तू। माँ, फेर इब तगाजा था के किमे, पाछे कर देंदी ब्याह, सारी उम्र पड़ी है माँ, छोरी नै तो कदे ब्याह ले। बेटा, तन्नै तो बेरा ही है, तेरे सिर पर बाप कोन्या, और यो रिश्ता तेरे चाचा नै करवाया है। चाचा नै तो करवाया है माँ, पर मन्नै भी तो दिखण लाग रहा है ना, वो भाई की पढ़ाई, इसा भाई नहीं हो रहा कि मेरे जाए पाछे इस घर नै संभाल लेगा। तन्नै बेरा है माँ, मेरी नौकरी के कारण यो घर चाल रहा है, और मैं चली गई तो थारा कौन ख्याल रखेगा? बेटा, ख्याल भी रखांगे अपणा। Our new कह्या करै, जिस ऊपर आले नै चोंच दी है ना, तो चुग्गा ही वो ही देवेगा। तू चिंता ना करे बेटी, अगर कोई और बात हो ना, तो मन्नै बता दे। ना माँ, इसी तो कोई बात कोन्या, मन्नै तो बस या ही सोच हो रही है कि मेरे जाए पाछे थमनै कौन संभालेगा? बेटा, किस तै बात लुकाण लाग रही सै तू? तेरी माँ हूँ मैं, तेरे भीतर तक की जाणू हूँ। बेटा, यो रिश्ता तेरे ताऊ चाचा नै करवाया है, अर मन्नै बेरा है, बटेऊ थोड़ा सांवला है। अगर कोई और बात हो ना तो बता दे मन्नै बेटा ही। बेबे, तू चिंता ना कर, बेटी तो राजा की भी घर नै ना रही। अर या मेरी जिम्मेदारी है, मैं आप संभाल लूंगा घर नै। माँ देख नै, इसका नाम हुआ जिम्मेवारी। टेम गेल्यां बालक नै भी न्यू बता दे है, तन्नै दो रोटियां का जुगाड़ करणा है। मेरा भाई, इब तो पहले बेरा पट गया इसनै, बेबे जावेगी, यो घर भी संभालना है, हैं? तो बेटी मत सोच कर इब्बे इतनी, तेरी बेबे सै, और कोन्या करवाऊं मैं इब्बे ब्याह, ना छोड़ के जाऊं थमनै किते भी। तन्नै बेरा बेटा, या बात तो या हमेशा कहवै है, मैं ब्याह ना कराऊं, मैं ब्याह ना कराऊं, लेकिन जो टाइम घड़ी लिख दी ना ब्याह की, वा टलै कोनी, उस पर तो ब्याह होए हो बेटा। अर चिंता ना करे, घर अपना आप चल जाएगा। तू ओड़ै जा अर अपना घर संभाल। कोई ना माँ, इब थमनै फैसला ले लिया है तो ठीक है लिया होगा। ठीक सै, जा छोरा, खड़े होके इसी चाह बना के ल्या दे। मैं चाह बनाऊंगी, यो चाह बनाऊंगा? हाँ, हाँ, मन्नै बेरा, 3 बजे की चाय इसके हाथ की पीवेगी तू। न बुला के बेरा खुद कित रहगी। घणा वेट तो नहीं करया? थोड़ा भी ना करया तो। फिर नू छो में क्यों होया रह्या करे सारी हाण? तो कद बुलाया था तन्नै मैं, अर तू किस टाइम I है? तो फिर इब घरां झूठ बोल के लिकड़ के आई हूँ। नू तो है कोन्या कि हाँ, नू कह के आऊँ कि मैं मिलण जाऊँ किसे तै। माँ सौ बात सवाल पूछे है। चल, ये बात तो छोड़, अर इब नू बता, के जरूरी बात बतावै थी तू? बात तो कुछ इसी है, जब तो बुलाणा पड़्या तू याड़ै। देख, मेरी बात सुन ध्यान तै, मन्नै गलत मत समझिए। मेरी माँ नै मेरा रिश्ता कर दिया पक्का। के कहण लाग रही है तू? सही कहूँ हूँ मैं। इब तन्नै बेरा है, मेरे सिर पर बाप तो है कोन्या, और जिस बेटी के सिर पर बाप का हाथ ना होया करे ना, उस बेटी की कोई ना सुण्या करे। नू क्यां तै ना सुणै कोई? काल नै कुआं में पड़ण की कह देंगे, पड़ जाएगी जाके? यार, तू समझ क्यों नहीं रहा मेरी बातां नै? इतना आसान ना है यो सब। मन्नै करया था जिकरा मेरी माँ आगे कि मैं ब्याह बस उस्से तै करूंगी, पर तेरा नाम लेंदे ही मेरी माँ का बेरा ना के होवे है। मेरी माँ तो नू कह दे है, बेटी मेरी ना चलती, इस समाज में रहना है मन्नै। ये सब बहाने ना बना मेरे आगे। तन्नै मतलब मेरे प्यार पे कोई विश्वास कोनी के? तो ये बहाने बनाण लाग रही, विश्वास कित तै होगा मन्नै? मैं बहाने ना बना रही, कोन्या चलती मेरी और ना मेरी माँ की चलती। मन्नै भी तो मेरे घर के मनाए थे, मेरा बाप तो ऊपर होके तेरे तै कही थी ना ब्याह करण की। तो फिर तन्नै अपने घर के मना लिए। मेरा घर परिवार बहुत बड़ा है, मेरा मामा और सारे नाट गए। मेरी माँ ती कहण लागे कि जित हम छोरा देखांगे नी, उड़ै ब्याह होगा, ना करें वे मेरी मर्जी तै ब्याह। तो तू के सोचे, म्हारा परिवार बड़ा कोनी, छोटा ही है? मेरे भी तो चाचा ताऊ हैं, मामा फूफा हैं। यार, तू उल्टी बात नै ले जाण लाग रहा है, क्यों ना समझता मेरी मजबूरी? मैं भी राजी कोनी यो ब्याह करके नै। मजबूरी कोनी, तू राजी होगी उसते ब्याह करके, पसंद होगा तन्नै वो। के कहण लाग रहा है तू? कुछ तो शर्म कर ले। इतना यकीन था तन्नै अपने प्यार पे, आज ओड बड़ी बड़ी बात करण लाग रहा है। किस तरियां कर लूं तेरे पे विश्वास? अरे असल में तेरी जिसी छोरी हो जिनकी वजह से पूरी छोरी जात बदनाम है। के बोलण लाग रहा है? हैं? सही बोलूं हूँ। मन्ने कदे सपने में भी कोनी सोची थी। मेरा प्यार जमा गंगा की ढाल पवित्र था, लेकिन तू आज उसे प्यार पर उंगली ठाण लाग रहा है ना। जै तेरा प्यार इतना पवित्र होता ना, तो तू या खबर देण खातर उरे ना आती। तो तेरा कहण का मतलब यो है कि मैं तन्ने नुए धोखे में राखे जांदी, हैं? वो ठीक था के? कै दिन तक ये बात दबा के राखूं और मैं? धोखा में राखण की ना कहता, तू मेरे ते प्यार करती तो तेरे घर क्यां ने मनावा मेरे प्यार खातर। तन्ने तो नू लागे है कि मन्ने घरां कोई बात ए कोन्या करी। तन्ने बेरा है, मेरी माँ तो मारे भी है मेरे। इब नू बता, कितनी घर क्यां स्यामी होऊं, या फिर कि मैं खा पी के मर जाऊं, फिर रह लेगा तू सुख तै? तो तेरे चक्कर में मैं मेरे घर क्यां स्यामी होया, मेरे यार दोस्त छोड़े, उनका के? कोई बात ना, तन्ने ना विश्वास होवे, अर ना ही मेरी बात तन्ने अच्छी लागती। ये जोड़े मन्ने तेरे तै हाथ, मेरी जिंदगी में आ ना जाइए दोबारा तै। भगवान, मेरी की गलती इसमें? मैंने तो एक सच्चा प्यार ही करया था ना, इसने वो भी नहीं समझा। आए माँ, या तो बेचारी भौचक्की होके देखे सै, नू सोचदी होगी, लुगाई ने पता ही कोई ना आ रहा। ए बेटी, सोची तो बहुत थी कि रंग चा तै ब्याह करूंगी, पर आड़े पड़ोस में ना जवान मौत होगी। कोई ना, आगे सौ आणे सैं, फिर कर लेंगे रंग चा तो। आज, आज। ए भाई, पाणी। हाँ, सोला पा भीतर धरिए। सोला पाणी धर ले भीतर। आज आराम तै। ऐसा। अरे हाँ, पहुँच लिया। तमने तो करे दिया था खराबा, बाकी मैं इसा ना हूँ, बता दूंगा थारे भाभी तै। ठीक सै। क्या बात है, उदास उदास सी हो रही है? घर परिवार अच्छा ना लगे के? ना, सब ठीक है। अच्छा, इस बात पर तो मुंह ना फुला रही है अक मैं ड्रिंक कर रहा हूँ थोड़ी। मेरे कोई लत ना है, आज तो यार दोस्तां ने प्या दी फ्रूटी मिला के, उन्हें तै तो बात करूँ था। बाकी तू चिंता ना करे, नया परिवार में आवे ना तो थोड़ा टाइम लग गया करे, बाकी सब ठीक हो जाएगा, तू भी घुल मिल जाएगी इनमें। वो तो कोई बात ना, वो भी कल ना मैंने ऑफिस में जाना है। ऑफिस में? हाँ, बताई कोनी मेरे चाचा ने, उनने तो पहले ही कह दी थी, "चाचा देख, रिश्ता चाहे किते भी करियो, लेकिन बता दियो कि मैं नौकरी करूँ हूँ।" और मैं तो +2 में पढ़ा करती, जब भी लागी थी नौकरी पे, पढ़ाई के साथ साथ नौकरी भी करी है मन्ने तो। वा तो बात ठीक सै। ले चल, तेरे घर ना तो कोई था कोनी कमाणिया, जब करया करती नौकरी, फिर आड़े किस चीज़ की कमी है? कमी क्यां की कोन्या, मन्ने बस शौक है कि मैं भी काम करूं। तेरे शौक के चक्कर में मेरी बेइज्जती होगी। अरे जब मैं नौकरी लाग रहा, घर न रुपया आण लाग रहा, तन्ने कमाण की क्या जरूरत है? तड़के न गाँव वाले के कहेंगे, अक बहू ल्या है, वा भी उसकी कमाई खाण खातर। ना, इसी तो कोई बात कोनी यार, वो तो सोच सोच का फर्क हो जाए है। जो माणस जिसा सोचेगा, इसा ही बरत लेगा। मेरी सोच ने तो मैं ठीक कर लूँगा, गाँव वाले के मुंह कुकर पकड़ लूँ। देख लो जी, मेरा तो लाइफ में बस एक ही ख्वाब है कि मैं भी नौकरी करूँ। और ऑफिस में जाते तो हूँ भी कई साल हो गए मन्ने, कि मैं इस नौकरी ने छोड़ना नहीं चाहती। ठीक सै, देखूंगा माँ बापू तै बात करके ने, जै हाँ कर देंगे तो। बाकी मेरा मन में तो सै कोनी अक तन्ने बाहर भेजूं नौकरी करण खातर। देख लो जी, आपकी हाँ में हाँ है, अगर आप नाटोगे तो मैं टाल भी कर दूंगी। बाकी इस नौकरी खातर मैंने मेहनत बहुत कर रखी है, जी जान लगा दिया था जब यह नौकरी मिली थी मन्ने। कोई बात ना, टेंशन ना लेवे, सारी बात का समाधान होगा। तू नू बता, तन्ने किमे खाया पिया सै के नहीं? भूख ना थी मन्ने। रहण दे, भूख्या तो ना थी? आपने तो बेरा है, शादी वाले घर में ऊँ कढ़ाई चढ़ा है, जदे मकार मकार में छक ले आदमी। चल सही है, तू भी चेंज कर ले, मैं भी चेंज कर लूँ। चलो ए। हाँ माँ। तू जाके ने छेड़ देने, वो घेर का काम करे, डांगर डुंगरा निपटा, पानी पात प्या दिए। आड़े भी तो सारा सांग खिंड रहा है। आड़े का मिल के कर ले पाछे, फिर बहू का रसोई की भी तो रसम रसम करनी है ना। अच्छा, ठीक सै। हाँ, तू जा छेड़ दे और तावली आ जाइए। हाँ, ठीक। ठीक सै। पी ले चा। माँ। हाँ। बात करनी थी मन्नै थारे तै। कर। के बात होगी? बाबू, वो थारले बालक सै ना? हाँ। ब्याह तै पहली नौकरी करया करदे। हाँ। तो इब भी कह थी वा ड्यूटी पे जाण की। ड्यूटी पे जाण की? छोड़ी नहीं है उसने। उड़ै तो नू था भई कोई ना था साथ में, अपने टाइम पास की नौकरी कर लिए, घर खर्चा चाल जाएगा। ईब के जरूरत है, ईब तो सबके मां हाड़ है। अरे ब्याह हो गया, ईब छोड़ दे नौकरी, कह दिया है उसने। या बात तो मन्नै कही थी माँ, फिर वा नू कह थी, अक मन्नै मेहनत घणी कर राखी है, नू छोड़ूंगी ना बीच में तो अच्छा कोनी लागे। अच्छा लागण नै कोई बाहर का कह के कोना जा, थारी बहू नौकरी पर ना जाती तो हमनै अच्छा ना लाग्या, किसे की हमनै सुणनी कोना, अर कह दिए अर नहीं जागी नौकरी पे, समझ गया? ठीक है, वा इतनी पढ़ रही है बेचारी, कर लेगी नौकरी। काम के है अपने घर नै, दो दो रही, थम उसतै न्यारी कर लियो। काम की के बात सै, नू बता नै। इब तो ब्याह होया सै, हैं? आज रसम रसम करनी है, इब तो पहले उसका पूंछड़ा ठागी ना, बैग ठागी, वो उड़ै चली जाएगी नौकरी पर। अच्छा लागे के नई नई बहू नै नू? तो भाई नौकरी का काम ही इसा हो सै, ड्यूटी सै, जाणा पड़ेगा के। देख, पहला जो उसके हालात थे, उसने कर ली नौकरी, हैं? इब बढ़िया परिवार में उसका ब्याह हो रहा है, उसने जरूरत के है, मेरे नू समझ में ना आती। पढ़ ली लिख ली, अपने बालकां ने पढ़ा लेगी, आगे काम आ जाएगा उसके। अरे पढ़ाई। जरूरत तो कोन्या, फिर भी बालक पढ़े लिखे सै, इतनी खुभायत करे, क्या खातर करे? वो नुए तो करे है, जीवन में खुद कमा लिया अच्छा, किसी के भरोसे ना रहे। सबके कर्म एक जिसे ना होते। इब लाग ली, कर ली उसने नौकरी, यो कमा लेगा हम रे, उसकी के जरूरत पड़गी? अपना घर का धंधा करेगी बस, और के चाहिए उसने? तो जरूरी थोड़ा है घर का धंधा करण आली दो दो रही, अच्छा घर में दो आने आवेंगे, तेरे भी काम आवेंगे रे भाई। उसकी माँ का कौन है उठै बेचारी करणिया, उसके भी काम आ जाएंगे। लुगाई की तनख्वाह तै ना घर का पूरा ना पाटता, वो तो आदमी की तनख्वाह तै पाटै सै। अर मैंने कह दी ना, टाल कर दे उसके, कितने जरूरत ना सै उसने नौकरी नाकरी करण की। किमे दिक्कत ना है, तेरे छोरे के सहारा लागे है, कर लेगी, कह दिए भाई चली जाएगी। और के माँ, ठीक कहण लग रहा बाबू। अरे इब नया परिवार में आई है, आप ही इब साथ नहीं देवांगे तो तड़कै नै के सोचेगी या, फिर या आप ही समझ लेगी। या बात तो उसने भी सोचनी चाहिए ना कि नया नया परिवार है, बढ़िया तरिया एक बार रह लूं आड़ै, इन्नै समझूं, घर के काम धंधे नै समझूं, हैं, फिर आगे की आगे देखी जागी। और तो समझ लेगी, बालक आगे बढ़ता हो ना, उसके सहारा लाणा चाहिए, बढ़ानी चाहिए वो आगे, ठीक सै। तो एक बात की रट लगा रहे, नौकरी करेगी, करेगी। सौ बात की एक बात सै, मन्नै कह दी ना, करेगी तो जागी वा, ठीक है। और ये भी चोंच नै कर ले बंद, मैं जाऊँ खेत में, कदे लाग जाए उसके गैल बें बें करण। और ठीक कहण लग रहा बाबू, एक काम कर ले, 2-4 महीने और जाण दे, पाछे देख लेंगे छुड़वाणी है कि ना छुड़वाणी है। इब तो इस घर में मेरी चाल्या करती, जो मैं कहा करती ना वो ही होया करता। अरे बाबू बेटा मेरी बात पर पाणी फेर गए। वा काल की आई है, उसकी बात तो ऊपर धर दी, मेरी बात पर पाणी फेर दिया। अच्छा ना होया यो, जो इन्नै करया ना मेरे साथ, वो अच्छा ना करया। नुए हाथ पै हाथ धरी बैठा रहे ना, धणी बैर घणे चालू हैं ये, सारी ढाल के मजे लेवे हैं। बता, आज सवेरे दोनों लिकड़ जाए हैं ऑफिसां का नाम लेकर। घर का काम कुण करे भाई? मैं नौकर आ रही हूँ इनकी? तू क्यों करे काम एकली? और कुण करे? माँ पे करवाऊँ तो सारा काम? माँ ने कहूँ, अक तेरी लाडली बहू तो ड्यूटी पे जा, अर माँ तू पोछा मार ले, अच्छी लागूंगी? तू आण दे हितेश ने, मैं हितेश से बात कर लूंगा। हितेश पर बड़ी दबा है, जै हितेश की आड़ मानती होती, तेरे ब्याह तै अगले दिन कुण ड्यूटी पर जाया करे, पर या गई है। मेरे भी समझ ना आ रहा नौकरी वाला सिस्टम के है यो। एक बात बताओ ना मन्ने, अपने के धरतियां माथे हैं, बता कड़े पैसा चाहिए था इसा? अर कमाओ तो खुद खातर कमाओ है, म्हारी के गोज भरेंगे भाई, धंधा मैं करूं अर रुपये ये दो जोड़े। ब्याह पाछे नौकरी भी नहीं करती देखी है। करेगी ने, स्वाद आ रही है, रुपया का रुपया आवे है, आराम का आराम मिले है। बाबू ने मेरे कुकर हाँ भर दी। सीधी बात सै, बाबू हाँ भरो, चाहे इसका धणी हाँ भरो, सीधी बात कह दो, न्यू कह भाई काम करेगी तो ठीक सै, ना हम न्यारे होवांगे। ठीक सै, कह दें। ठीक सै नहीं, तू है म्याई मुंह का। अरे कह दूंगा। बोल के कोन देवे, मन्ने दाऊं बेरा है। अरे कह दूंगा। जब तेरा डर हो ने, तो इतने कूदे कोन्या ये। लोग लुगाई अनोखा ब्याह है इनका तो। ई का तो लालच ताली आई है, हम तो वही थी। ठीक सै, मैं कह दूंगा हितेश तै। कह दोगे? मन्ने ना बेरा। जा ही उस गल है। क्यों लड़ना भी पड़ेगा अपना खातर तो। अच्छा भाई, हम लड़ाई कर ल्यां। ना भाई, हम लड़ाई क्या कर, पिसवा दे मन्ने। कोल्हू का बैल में जुड़वा दे, भाई ए भाई रहेंगे आड़े। अरे माँ, के बात सांझ होण नै आई, मैडम जी कड़े जा रही है, कोई आओगी? मैं तो सारा दिन की गेट कानी मुंह पाड़ूं, आई ए ना है। क्यों जले पर नमक छिड़कण लाग रही है, हैं? तन्ने अच्छा स्वाद आवे के? जले पर नमक के, नई बहू एकली घर तै बाहर जा रही है सबेरे की, तो के मैं पूछ भी ना सकती? तू पूछ सकै है, तू टोक भी सकै है, तेरै जो जी म्ह आवै तू वो कर सकै है। पर एक बात बता, मन्नै के बेरा, मेरे तै बूझ के जा रही है। ये बाबू बेटा है ना, ये शेर बन रहे सैं घर में, मेरी ना चालती, मेरी जात ना बूझता कोई भी। मन्नै नाट दी थी अक इब नया नया ब्याह सै, कितै नौकरी कराण की जरूरत नहीं सै, पर मान्या जब ना, दोनों के दोनों सिर पर चढ़ गए मेरे। अच्छा, तो हम तो करांगे घर का काम, अर वा मैडम जी करेगी नौकरी, अर ऊपर तै चलावेगी हुक्म। उसके हुक्म मानै मेरी जूती, मैं ना मानूं। अर तेरे नै जो समझ में आवै ना, तो तू कर लियो उसके काम, ठीक सै? अर तेरा बाप कर लेगा, अर तेरा देवर कर लेगा, पुष्पा ना करै। ये बात भी माँ तू इब्बे कहवै है, क्यों? इब्बे तो वा नई नई नौकरी पर जाण लागी सै, तड़के महीना तीन हाथां में तेरै गड्डी धरेगी ना, फिर तू भी उसे की जी हजूरी करेगी। अर मैं करूंगी आड़ै नौकरानी बण के आगे पीछे सारा का काम, मेरी जात कोई ना पूछे। तेरे ब्याह नै कै साल हो गए? 5। 5 हो गए? 5 साल में तू मन्नै नहीं जाणी है, हैं? ए माँ, जाणन की बात हो लगो, इब लग तो तन्नै घरेलू मिल रही थी, इब तन्नै नौकरी आली मिली है, दाऊ पैसा ल्याओगी, बेटा के बराबर कमाओगी। पर मैं बता दूं भाई माँ, मेरे गैल तो मिल के चालोगे ना, तो सै ठीक है। अगर बनेगी घणी दादी our new घमंड दिखाओगी, भाई मैं तो रुपया कमाऊं, आड़ै ना चालै ये बात। कमाओगी तो अपने धणी नै देवेगी, काम बराबर का लूंगी मैं। उसकी कमाई पै तो ना पुष्पा थूकै भी कोना, ठीक? अर तेरे बाप तै भी कह दी थी मैं, लुगाई के नौकरी तै पूरे ना पाट्या करते, हैं? तो तड़के मन्नै नू ना कहियो अक जिठाणी है, जिठाणी नै सुहाण कोन्या हो रही। मन्नै तो भाई काम बराबर में करना पड़ेगा, एकली आड़ै ना पिसवाऊं मैं। फिर बराबर में तो करेगी काम, नू थोड़ा ना काम चाल जाएगा। नौकरी पे जाएगी तो अपना करके जाएगी के मैं, और आके पड़ा पाया उसनै कर लेगी, समझी? समझ गई। उसकी ना चालै इस घर में, पहलड़े घर में तो उसके माता थी। देख, नू देख लिए भी, ये नौकरी वाली जो सांग खंडावै है ना, इस घर में भी वो देखिए, वो नाच होगा। ठीक है, रोज नए मुकदमे। सब अपनी अपनी कह जा है, या अपनी कहेगी, उननै अपनी कह दी। मेरे भीतर की कोई ना देखता, मेरे कितनी आग लग रही है नौकरी पर जाके। चाय पीवेगी के? प्या दे, और जहर घोल लाइयो उसमें, खा के ना मर जा। और उरे तक तो बस आ जाया करती, मेरा ना आधा घंटा हो गया बैठे। तू याड़ै के करे है? आज बस्यां की हड़ताल है, चाल मैं छोड़ आऊँ। ना ना, मन्नै कोनी जाणा, आप चली जाऊंगी मैं। अर नाटी थी ना, ये मेरे पाछे मत आइए। क्यों आया है? इतना भी बुरा कोनी मैं, अर ना मन्नै तेरा किमे बुरा करया, अर ना मैं तेरा पाछा हांडता। अर यो इलाका ठीक कोनी, उरे तै चाल। ठीक हो अर चाहे ना हो, मैं आप चली जाऊंगी, कोई साधन आ जाएगा। जब कह दी हड़ताल है बस्यां की, ना आवे बस उरे, चाल। के बात भाई, नाम नाम का बड्डा भाई है के? इसा के कर दिया हुआ मन्नै? इसा के कर दिया, के होगा? पूरे दिन सालू एकली लागी रहे काम में, तेरे लिए तो हाथ भी ना पटवाती। तो भाई, वा ड्यूटी पर जा सै, तेरी भाभी। तेरी लुगाई दुनिया न्यारी देखी भाई, ब्याह पाछे ड्यूटी करे है। चल ड्यूटी कर ले ठीक सै, काम तो करवा दे। काम जितना टाइम मिले उतना तो करवा दे है भाई कपिल, देख तन्ने भी बेरा है, ड्यूटी पर जाओगी तो इतना ही टाइम मिले है। नू पल्ला चाटे तै काम कोनी चाले भाई, सारा डांगरां का काम करां, ठीक सै, घर का संभालां। तो भाई तू के चाहवै, मैं रह जाऊँ घर में, मैं करवा दूँ? न्यारे हो जाओ, बढ़िया लागेंगे, हैं? भाई हम लठ बाजेंगे, वो बढ़िया लागेंगे। मैं या बात तो मन्नै बाबू तै अर माँ तै बतलाई थी पहली, अक नौकरी करवाणी है कि ना करवाणी है, जब तो हाँ भर दी। इब भाई थारे नू दिक्कत सै, तो भाई देखांगे, करांगे बात किमे। भाई समझा दिए इस। भाई समझाण तै गलत क्या हो भाई, जै इसी ये बात सै तो कै तो नौकरी छूटे अर कै न्यारे होवां, बात तो या होगी फिर। जै अगली नौकरी छोड़ण नै नहीं मानी तो आप ही नै किमे समाधान काढना पड़ेगा। अर जो नौकरी पर जा ही गई तो तेरे लिए बहू लठ बजाओगी भाई। भाई मेरा समझ आ नहीं रहा इनका सिस्टम क्या हो रहा है भाई, देख ले तू। ठीक है। भाई लुगाइयां का तो कदे कोनी समझ में आवे, ठीक है। लुगाई तेरी भी है, तू भी थोड़ी लीना अपनी समझा माड़ी ही। समझाण लाग रहा है, वो तो काम करे है बेचारी। सही है भाई, अपनी लासी ने कौन खाटी बताया करे। ठीक सै भाई, कह दूंगा। बाकी लुगाई की बुद्धि इसी होया करे, ना समझी जाया करे, ना समझाई जाया करे। तू भी थोड़ा ध्यान दिए, घणी लुगाई की बातां में ना आवे। मर्द माणस सै, घर चलाणा तेरे हिस्से में है। वा चीज तो ठीक सै, तन्ने दिखता कोनी के घर में के चल रहा है? दिखण लाग रहा भाई, ये सब है ना न्यू होया करे। एक बात बता, जब वा नौकरी पर जावे है, दो आने ल्यावे है, घर ने तो रहण देंगे। अरे मैं कौन सा कोई न्यारा बाहर बगाया क्या? अपने धरती माँ टिक रहे यार, दो आने वाली बात क्या होती? भाई, धरती माँ टिकण किसे के कोनी टिक रहे, धरती माँ तो आती यार। लेकिन किमे बचत आवे है, ठीक सै, उस आली खर्चा हो जाए, मेरे लिए बच जाए, मेरे लिए खर्चा हो जाए, उस आली बच जाए, बचाए है, तड़के काम में आओगी। तू भी उस आली बोल रहा है। समझा दूंगा भाई, ठीक सै कह दूंगा। ठीक सै, समझा। माड़ा मन ना करे। माड़ा कर रखा तमने। समझा दिए बोड़िया ने भी। दुकान ठीक चल रही भाई? हाँ, स्कूल हो गया ना सारे, किमे ऑफिस है, दुकान उरे चलनी है थी ठीक ठाक। भाई मौका ही रहा दुकान सै तेरी, मैं भी सोचूं था कि मन्ने मिल जाए कोई दुकान उरे, फिर मिलती तो कोन्या। हाँ, करां के। नरसिंह, देखे ना तेरे छोरे की बहू थी के? ना भाई, के बेरा कौन थी, अपना बालक कोनी थे ये। ठीक सै भाई, चलना है। सुने के? घर में कोई आया था के? कोई बुलाया था? मन्ने तो कोई ना बुलाया, मैं बहू के गाम तै कोई आया हो, बहू मोटरसाइकिल पे बैठी देखी थी। आड़े तो को मोटरसाइकिल रुकी ना, या तो एकली भीतर बड़ी थी, कोई ना आया आड़े इसके गेला। मैं तो न्यू ए सोच गया, अक मान लो उसके उठे तै कोई आया होगा, बल्कि मन्ने तो आज इसी शर्म आई सै। उठे गली में माणसां ने और टोक्या, न्यू बोले, "थारे ही बहू सै के?" के बोलूं, शर्मांदा आ गया उठ के चुपचाप। शर्मावेगा, इब तो शर्मावे है, आगे काला मुंह, मुंह दिखाण के भी लायक ना रहेगा तू। या बता दूं तन्ने मैं, इब तो बाइक पे आई सै, तड़के गाड़ी में भी आओगी और परसों या गाड़ी में फरार भी होगी। फिर देखिए तू, फिर किस किस ने जवाब देगा? अरे डांट ले देही ने, डांट ले। इब्बी भी देही ने डांट लूं, इब्बी भी मन्ने गलती कर दी, तेरे तै कह दी तै, हैं? नाटी थी दोनों बाबू बेटा तै, पर हुंकारे भर लो, अर नौकरी पर जाएगी, ले लो, गिण ले नोट, गिण ले इब। अरे तो क्या धर दिया तनख्वाह। तो के जुलम हो गया? समझा भी सके है, उससे पूछ लिए कौन था। मैं पूछूं, हैं? मैं पूछता अच्छा लागूंगा? सीधे मुंह तो मैं बात ना करूं फिर उसते। आओगा ना वो उसका खसमड़ा, वो ही पूछेगा। हाँ, तो सीळा माथा करके तू बहू ते पूछिए, उन्हें समझा दिए, ठीक सै। मैं तो धड़ाक और टेक दूंगी, मेरे ते तो तू कहे मन्ना। अरे मैं न्यू कहूँ तो बुलवाओ मन्ने, मन्ने आराम ते समझाण लाग रही, तेरी समझ में कोनी आंदी। मन्ने आराम ते समझा, तेरे समझ में आ गई थी? तेरे मेरे तो आ रही सै। आ रही है, जब फिर तेरे कोनी आंदी। जब तक गाम की सुन के आ गया, बैठ गया चुपचाप। मैं न्यू कहूँ ना, गेटुआ में घाल ले जीभ ने, समझ गई ना? ऐसा मारूंगा, कई ढाल का बगाओगी, देख ले। हाँ, मैं तो कई ढाल का बगा दूंगी, जब देखूंगी कि वे बाहर के आके कहेंगे ना, तू कै ढाल का बगाओगा? मैं तेरे ते जो कहण लाग रहा, सुन, उसने सुन ले। सुन ली। दिमाग में धर ले उसने। धर ली। ठीक है? हाँ। वो बहू ने आराम ते समझा दिए। अर इंगट ने आण दे, उससे मैं कह दूंगा। तो मेरे गेला क्लेश क्यों कर रहा है? तू कह दिया ना तेरे छोरे ने, हैं? तन्ने कही थी, तन्ने उसकी हाँ में हाँ भराई थी। अरे क्यों भेणो, तू सारी हाण टाडे जा, कागले की ढाल, का, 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 का। कोई आराम ते बात कर लिया करे। तू तो आराम ते कर रहा है, तू तो प्रवचन देण लाग रहा है, मैं तो सुणन लाग रही हूँ। आराम तू तो कड़िया में लिकड़न लाग रहा। इतनी भुंडी बात उसने कर दी घर में, वा बाइकां पे उतरन लाग रही। फिर भी तू तो मन्ने गलत ना करया। कोई बालक ऊपर चढ़ता हो ना, चढ़ाना चाहिए। वो चढ़ा मन्ने के बेरा के कोई हो सके, उसका ऑफिस का हो, उरे ना आंदा हो, बैठा ले आया हो, जुल्म हो गया किमे? किमे तसल्ली करने में किमे जा तेरा? हाँ, दोनों बल्कि तू है कह दे, अपने आप को हुंकारे भरे जा, चट भी तेरी, पट भी तेरी, सब किमे तेरा ऐसा है, पूछ दूंगी, ठीक? हाँ, बस तो। हाँ, बस तो। के मुंह मार, कई दिन हो गए, तेरी देही मसाला मांगी दिखे। हाँ, मेरी तो मांग गई। मत, मत, जाण दे, जाण दे किमे बात ने। फिर तेरा ताली ठीक है कोन्या, जो कहूँ उस बात ने कोनी समझती ने। सुना के, पाणी ले आइए। पी ले पाणी। नहा ले गंगा जल तै। कड़े गई वा? क्यों डूब के मर जा तू? तने के सोची? अक नौकरी करवा दूं, हैं? भर ले गोज, गिण ले नोट। के बात होगी माँ? के बात होगी? तेरे बाप ने देखी सै आज वा, बाइकां पै हांडी है, अर घर में आई सै। अरे डूब के मर जाओ। हजार बार समझाई थी, वा बड़ली बहू, वा रो रो के मर ली। अक माँ काम कर लेगी, घर में रहण दे, इसने घर में रहण दे, पर ना, थारे तो नाक पर माखी ना बैठती। तम सारी हाण नू क्यों करया करो? उसका ऑफिस का होगा, कोई आगी होगी, तम गलतफहमी ना पाल्या करो घणी। अच्छा, म्हारे गलतफहमी होगी, वा घर चलावैगी, तू चूड़ी पहर के बैठ जा घर में, ठीक? आडी बात ना करया कर माँ, कर लूंगा बात। के बात करेगा तू? मानेगी तेरी? उसका पाँ लिकड़ गया, ठीक? आज वा आई है बाइक पे, तड़कै जहाज में भी उतरेगी आड़ै। जब देखूं किसने मुंह दिखावैगा तू। तो ये बात तो बात करे तै सुलझेंगी, नू चैं चैं करण तै के मतलब सै? मैं चैं चैं करूं हूँ, वा ची ची उसकी सुणाई ना देती। वा गाम में रुक्का मरवा री, के बेरा के यार बणा री है। ऑफिस का आया वा को उसके, बणा दूंगी उसने भी ठीक और तन्ने भी। मेरी ना सुणो थम, हरामजादो। आज ऑफिस तै बाइक पै आई है तू? हाँ। क्यां तै? वो बस ना चालै थी, आज हड़ताल थी ज्यां तै। फेर बस ना चालै थी तो मेरे तै फोन कर सकती। अर कौण था, किसके लिए आई है? वो जानकार था। सही है, इसा कौण जानकार हो गया जिसने मैं नहीं जानता? बता कौण था? कह तो दिया, जानकार था, आप ना जानते उसने। अच्छा, तो एक काम कर, आज जाण पिछाण कर लूँ, फोन मिलाइए उस धोरै। इसमें फोन मिलाण की क्या जरूरत है? फोन जरूरत क्यां तै कोनी? अरे इतनी क्यों घबरा रही है? ना, मिला नै। मेरे तो कौन था वो? बोलेगी? जवाब चाहिए मन्नै, बोल ही, मुंह ना खोल ले, इस तै पहली रैपट आवै। रैपट मारण की जरूरत ना है। मैं आपने बता दूं, वो ब्याह तै पहला मेरे तै प्यार करया करता, पर इब म्हारे बीच में ऐसा कुछ भी नहीं है। सही, तू तो सही। अरे तन्नै तो झूठी भी बोली अर बोलणी भी ना आई। प्यार करया करता ब्याह तै पहली, इब वो तन्नै मोटरसाइकिल पर छोड़ण आवै है, यो के है? तो वो एक इत्तेफाक था, एकदम तै आ गया अड्डे पे, मन्नै तो बेरा भी ना था। मेरे गेल तो कोनी बणदे इसे इत्तेफाक, मन्नै तो कोई छोरी नू कोनी कहंदी अक ल्या मन्नै घरां छोड़ आ, हैं? फद्दू समझे के मन्नै? ना। पागल हूँ मैं? मन्नै आज तक अब तक कोई धोखा ना दिया है, नहीं तो मैं झूठ भी बोल देती। तो और के है यो? धोखा ना तो, हैं? मन्नै तेरे खातर के कोनी करया? बताइए एक बार। तो कहण तो लाग रही हूँ ना, मन्नै आज तक इसा कोई काम ना करया है। माँ ने, काकर ने जित मेरा ब्याह पक्का करया, उन्हें की मर्जी तै मन्नै शादी कर ली। ते मुंह पाड़ के उन तै नू भी नहीं कहा कि मैं किसे छोरे ने पसंद करूँ हूँ। अर वा बात ब्याह तै पहले की थी, जो ब्याह होते ही खत्म हो गई थी। मन्नै तो ना लगता इसा, हकीकत में ना लगता। अरे जो माणस तन्नै घर ना छोड़ण आ सकै है, उस तै तेरी बोला चाली कुकर कोनी, मैं कुकर मान ल्यूं? नू बता दे एक बार, हैं? फद्दू समझे के मन्नै? ना। मन्नै कही के कोनी करया तेरे खातर मन्नै? के कोनी करया? ब्याह पाछै तन्नै नौकरी कही, मन्नै घर आळां तै बात करके नै तू नौकरी भेजी। यो सिला देवै के, हैं? बाहर लोग बनाण जाया करे के? ना, मेरी कोई गलती ना है, मन्नै कोई ऐसा काम नहीं करा जिस तै अपने परिवार और के करेगी के, के करेगी, के करेगी, हैं? भाज के जाओगी? अरे मेरा नाक कटवाओगी के, नू तो बता दे। तन्नै मेरी जिंदगी खराब कर दी, हकीकत मैं बताऊं हूँ। अरे मैं तो तन्नै बढ़िया बढ़िया छोरी मान्या करदा, ठीक सै, मैं नू सोच्या करदा, मेरी घरआळी इसी है जो मन्नै समझै है, मेरा साथ देवै है। तन्नै सारे अरमानां पाणी फेर दिया। हकीकत बताऊं ना, इब तो तू मर भी जागी ना, तो भी मेरा कोई फर्क ना पड़ै। अर मैं तो चाहूँ हूँ, जितनी जल्दी हो सकै ना तेरे पै, उतनी जल्दी मर जाइए। इस थोबड़ा नै मेरे तै ना दिखाइए। के गलती करी है मन्नै? ब्याह तै पहला अपने घर नै एक बेटी नहीं, बेटा बन के घर संभाला। अर वा ए जिम्मेदारी इस घर में आके करी, पर इस घर में कोई इज्जत नहीं। जिसके मन में मन्नै इज्जत बढ़ानी चाहिए थी, आज मैं उसे की नजरां तै गिर गई। कोई जिंदगानी नहीं रही। खत्म कर ले इसने। सही तो वो मर जा तू। देख लिया, भाई रोई मरते मरते भी काला मुंह कर गई। अरे गोली खाणा था तो खा के अपने घर नै जाके मर जाती। देखे ना इसी, अरे फूक आओ ना ठा के, के इसकै आड़ै मातम मनाण लाग रे सो। माँ चल रही है, माँ। इसकी माँ नै यार इसनै ऊके घरां ए सौंप आओ। के मुंह दिखाओगे बाहर ने, ये गाम कट्ठा हो जाण लाग जागा। फिर देखियो और। अरे रुक जा। के? तो रुक जा, घर की मैं तो या गोली खा के मर रही है, रुक जाऊं मैं। मंजू, मंजू, बेटी, मेरी लाडो, यो के हो गया? हाय बेटी। वो तो गोली खा ली इसने। क्यों है? क्या खातर खाई बेटी? चौधरणी, या तो आप जाणो, म्हारे तै किमे बता के ना खाई इसने गोली। अक मैं गोली खाऊं हूँ, मन्ने बचा ल्यो, अक मैं मरूं सूं। हाय बेटी, मेरे घर में थी, उड़े बेटा बन के ने सारा घर संभाल्या तन्ने। अर आड़े, आड़े भी तन्ने काम करया। बेटा, क्यों करया तन्ने यो काम? जब म्हारी छोरी तै प्यार ए कोनी था, तो मेरे धोरै छोड़ देते मेरी छोरी ने। हैं? दुनिया की कितनी छोरी काम करण लाग रही, ये सारी गलत है के? फिर चौधरी, मन्ने कही थी गोली खा ले, म्हारे ऊपर क्यों टेकण लाग रहे हो? इससे तो पूछ लो ना, ठा ले, उठ जा तो या। तो इसी के बात कह दी मेरी छोरी तै, जो ये गोली खागी? हमने के कही है इसती? या इसने, इसका जी कर गया, इसने खा ली, अर मरगी। अच्छा, यो जी थारा कोनी करया, म्हारा हमने कोनी खाई। म्हारा क्यों करा? हमने किमे गलत कर रख्या है? याद रखिए इस बात ने, जेल में चक्की पिसवाऊंगी, छोड़ूं कोन्या। जेल में हम चक्की क्यों पीसांगे? हमने गोली दे के मारी है या? डट जा माँ, डट जा। मेरी बेटी जैसी इस दुनिया में कोई बेटी कोन्या। इतनी समझदार, इतनी ईमानदार। उड़े थी, उड़े अपने बाप की पगड़ी का हमेशा मान रख्या। और आड़े, आड़े की बात कदे इसने उड़े ना बताई, कदे मेरी मम्मी दुखी ना हो जाए। पर म्हारी तो पगड़ी उछाल दी जी इसने। क्या मैं पगड़ी उछाल दी थारी? गोली खा ली। हमने बेरा ना गाम के के कह हमने। कहेंगे नी, थमने गाम तै बाहर भी काढेंगे। हमने किमे करया नहीं तो हमने क्यों काढेंगे गाम के बाहर? माँ, सारा करया तेरा अपना है यो। अरे अपना के है माँ, सारा फालतू गलती तो मेरी है। मन्ने सारा परिवार की सुनी, एकली इसकी ना सुनी। अरे इसने कितनी मेहनत करी, घर ने छोरा बन के ने इसने घर चलाया। अर एक मिनट में मन्ने सब क्यां पे पानी फेर दिया। किसे ने सही ए कही है, लुगाई हारती कोन्या, उसी हराया जावे है। सिर्फ थारे बरगे आदमियां कारण वा हार जाए, टूट जावे वा। जिसने मेरी बेटी ने गोली खाई है ना, बेरा नी कितनी छोरी इसी है जो गोली खा जा सै। गलती मेरी है माँ, मैंने इसकी एक बार भी ना सुनी, हमेशा बस इसने गलत। डट जा माँ, बोलण दे। थारी मान मान के आज देख के हो रहा है। अरे इनती सजा दिवाने की कोई जरूरत ना है माँ, इसका गुनहगार तो मैं हूँ। अगर सजा दिवानी है तो मन्ने दिवाओ। तू किसी बात करण लाग रहा है? तन्ने क्यों सजा होगी? इतनी छोटी बात ना करया करे। ना, ना, तेरी माँ खातर तो इब्बे भी छोटी बात कोनी। मेरी औलाद चली गई, किम्मे कोनी होया। इसके तो जिंदे जागदे बैठे हैं ने। गोली तेरे छोरे ने खुआ, और जब बूझूंगी के गुनाह सै के ना सै। छोटी गलती के ऊपर देख माँ, कोड कहानी हो रही है। घर तो तन्ने जब भी ना बसण दिया, अर बस्या इब भी कोनी मेरा। तेरी ये चिकनी चुपड़ी बातां तै, झूठां तै, यो घर उजड़या है। तेरी ये सिकाइयां माँ। तू किसी बात कर रहा है? ये तेरा दूसरा ब्याह करा दूंगी, बढ़िया रिश्ता देख के। किसी लुगाई है तू? तेरे घर में लाश पड़ी है मेरी बेटी की, और के कह है, दूसरा ब्याह करा दूंगी। ठीक सै चाल, दूसरा ब्याह मैं करवाऊंगी। आ जाण दे पुलिस ने, थारे फेरे उड़े करवाऊंगी मैं, नुए कोन छोड़ूं, बदला ल्यूंगी मेरी बेटी की मौत का। और तू के बैठा बैठा सुणे है? ठीक है वो चौधरण, या किते न किते गलती तो म्हारी ए है। मैं घर का बड़ा था, मन्ने खुद नै नू नहीं बेरा पाट्या कि मेरे घर नै चाल के रह्या सै। मन्ने इसकी नौकरी की भी हाँ भर दी। हाँ, ठीक सै, कर लेगी नौकरी या, पर मेरी आंखां पे भी इसा चश्मा चढ़ा दिया, जो मेरे तै दिखाया, उसमें तो वो ही दिखण लाग रहा था। म्हारे पे गलती होई है, अर म्हारी गलती इसी कोन्या अक हमने आप माफ कर दो। आप ठीक कहो, हमने जो गुनाह करया है ना, इसकी सजा हमने मिलनी चाहिए। और आप के फोन करोगे, मैं खुद ही पुलिस ने बुला ल्यूं, हम खुद ही पुलिस के हवाले हो जावांगे।